नहीं कथे तोर मौत होई गा। एती बर नानी हा बाबू के हाथ हंसत। यही से कथे, प्रेम से कथे। मालिश करत हो, बाबू के मालिश करत हो। अउ ती स्वीटी बैठे हे, अउ एती बर माँ मन हा हमर घर मिर्ची भजिया बनात हे। त रूही का करत हस रूही? अउ नमक भरत हे। अमचूर अउ नमक डालत हे। हट तो देखान देख मिर्ची भजिया। हाँ, मिर्ची भजिया बनाही हमर घर, बनने वाला हे। ती बाबू मोला देखो, उहिच ला देखा कहा तो, उहिच ला देखो कहा। पदरी मुच ला देखा कथे, पदरी वो उहिच ला देखा कथे। हाँ, हाँ। ओती ल देख, ओ देख, ओती ल देख, ओती ल देख, डर्र। बेटी। ये ले। आँखी बंद। देख के काट बेटी। एकरो बर पिसा गयो। एती बर रूही प्याज काटत हे, काबर वो बड़े वाले काम ला हमन नहीं कर सकन, बड़े बड़े आदमी मन ही करथे प्याज काटे वाले काम ला। हाँ, छोटे आदमी मन नहीं कर सके, ओकरे वजह से रूही करत वो काम ला, हमन नहीं कर सकन। हमर मन के बस में नहीं है वो काम ह, ओकर सेती रूही बस में हवे। का रेमट चुही त स्वाद आथे नानी। दादू के चीची अउ रूही के रेमट। मजा दोनों मिक्स करके बनाबो, भजिया बनही स्वादिष्ट। दाई हाथ में लग गए। एती बर सब झन भजिया खावत हवन। रूही जा गरम पानी लाबे। अरे, एती मैं भी भजिया खात हूँ। अउ एती बर एहू मन भजिया खावत हे। नानी भजिया खात, स्वीटी नहीं दे हस माँ? नहीं दे, वो खा रहे हो, नहीं है, नहीं है। नहीं है वो। अभी जाए से। यहाँ दे तो अब्बड़ खा रही है मिर्चा। हमार कैसे सिट्ठा है तो? सिट्ठा है। सिट्ठा है नहीं हमर मन के? हाँ, मोर तो सिट्ठा है। हाँ, वो है, सिट्ठा। अब तोर है। ये खा रही मिर्चा। ए रूही दू ठन खात रहिस मोर लाऊ, अउ मैं एक दू ठन खात हूँ। बस सॉस डला रहा है। ले ले, पैक बंद कर, पटक दो। सॉस देने नहीं लगे कैसे? अउ एती मोर लाडो बेटा रोवत हे, महूँ भजिया खाऊँ कि तेकर सामने भजिया रखा है ओकरे से। इसी मेरा बेटा रो रहा है। वाहद रे, वाहद रे, वाहद, वाहे, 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 धरे, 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 गरम हे, हाथ मा दहू धरत हे। देखो, अब्बड़ गरम हे। नानी, कैसे लागिस नानी? अच्छा। अच्छा कि बहुत अच्छा? त मैं का करूँ, इसने करथे खाए के। बहुत अच्छा है। वही, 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 वही दे, धर आगे हाथ रे। नहीं। ओ, ओ, दे ना दाई, दे ना, वो कहा थे। क्या है बेटा, क्या है बेटा, क्या है बेटा, बेटा, बेटा रे, भजिया, हाथ, हाथ गया, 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 लूटो, लूट डर रही रे, लूटो रे, लूटो, भजिया। ए, वही ठेकला इकट्ठे से। बता दे कैसे नानी आते कर गिर गिरा। देख तो। भजिया के लिए देखा था। एक बार अथिया नान चुक हे तिहां। मेचका का तर के है। भजिया ये देवे अउ बाबू ये देवे। भजिया पर एकदम वाहद, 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 वाहद। वाहद, वाहद। माया का भेज दे लाल चाही। वही, वही धरी, अब रुके रहन, कैसे करते रहन देख, मत हे करबे। वाहद रे, पूरा ताकत भर के आगे संगवारी हो, मोर बेटा ह, वही धरिस। अब हाथ में धर, वो गरम होही ना, खुदे छोड़ही, वो रहन दे। वाह, अभी कोमल कोमल हाथ हे, फोड़ा पड़ दे। गरम हे, निकाले हो दे। तब बोल, देख ना कैसे धरे हो, हा छूटत कथस, तब बोल धरे, वहा दे, तीर ले, वहाँ मुंह घुसेड़ दे, थारी। वही रे टेका, इस रे टेका, इस रे। देख तो दा। इतना पूरा धर डरे। स्टेटस में डाल दे, दादू मन देखी त। ओकर हाथ चुनमुनाही, लेकिन धोबे पूरा अच्छा से। अउ ओला हटाइस त रोवत हेवय। मोर पेट भर गे, ओकर सेती खाए नइ भावत। संगवारी हो, मैं अभी भजिया खावत, सॉरी, भजिया खा चुके हन हमन ह। और मतलब मैं मिर्ची भजिया बस खाए हवं, पकोड़ा नइ खाए हवं। पकोड़ा मोर फेवरेट हरे तभो ले, काबर कि मोर पेट भर चुके रहिस, पाँच ठन मिर्ची भजिया खाए रहूँ, ओकर वजह से। माँ मन बोलिस सब झन खा ले, खा ले करके, ओकर बावजूद भी नइ खाए हवं। मैं अभी अदरक वाली चाय पियत हवं, ब्लैक टी। और अभी टाइम होवत हे 8:15 हो गे, समथिंग 8:15 हो गे। हाँ, 8:15 करेक्ट ही हो गे। तो मैं अभी बैठे हवं और फिर चाय पियत हवं और गला जल्दी जल्दी नॉर्मल हो जाए ऐसे करके। अभी भी थोड़ा से खांसी, थोड़ा से सर्दी हवे और अदरक वाले चाय पियत हवं, ओकर वजह से थोड़ा अभी कम खांसत हवं। भगवान, जल्दी से ठीक हो जातिस मोर खांसी, और कुछ नहीं चाहिए। और नाक तो पता नहीं का हो गया, इतना भाप लेवत हवं, ओकर बावजूद भी नाक ठीक नहीं होवत, पता नहीं का हो गए। और थोड़ा बहुत आवाज़ थोड़ा बहुत डाउन हवे, तो मैं चाहत हवं कि जल्दी से जल्दी क्लियर हो जाए मोर आवाज़ ह, पहले जैसे नॉर्मल हो जाए, ताकि कोई दिक्कत ना होए। और मेहंदी रखे मैं ह, रात को मेहंदी लगा के सोहूँ। और कल महाशिवरात्रि हरे, तो कल मैं उपास भी रहूँ। वो भी देखहूँ, निर्जला अगर हो पाही तो फिर जितना टाइम से भी हो पाही, ततना टाइम तक रहे के कोशिश करहूँ। अगर नहीं हो पाही तो फिर मैं पानी पी लूँ, बाकी उपास तो कल रहना ही है मोला। और बाकी निर्जला रहे के कोशिश करहूँ उपास में, हाँ। और पूजा वूजा करहूँ, नहाहूँ धोहूँ, पूजा करहूँ, ओकर बाद जाहूँ प्रोग्राम में। तो फिर भगवान से दुआ करो कि मोर गला जल्दी ठीक हो जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे महाशिवरात्रि और मैं उठ गे हवं, 5 बजने वाला है, बट मैं 4:22 को उठे हवं। एती बर नानी सोए हवे और मैं भी सोए हवं। पानी गरम करत हवं, पानी गरम हो जाए ओकर बाद नहाहूँ। 5 बजे जाहूँ नहाए बर। या, गुड मॉर्निंग बेटा। लाडो। लाइट ला बार दे हे त काला देखी खेलत हे। या, हंसत हे। हाँ बेटा, संतू। नहा डरेस? का खात हस? भजिया। का भजिया? मिर्चा भजिया। ना का वो है। एती बर गोला बेटा है। नाक ला पोंछ रही है कर। मम्मी, मिर्चा भजिया सॉस। सॉस वॉस मत खा, ठंडा है फ्रिज के अभी। तो संगवारी हो, मैं नहा भी डरे हवं, तैयार भी हो चुके हवं, वीडियो अपलोड भी करत रहूँ, बट नेटवर्क के वजह से नहीं होइस, ये मन हिला भी दिसे। ये तो ले देखो थे, मैं तैयार होके बैठ चुके हवं। ये देखो मोर कपड़ा, कैसे लगत मोर कपड़ा, कमेंट करके बताहू। काय? अब मैं तो उपास हवं आज। मैं उपास हवं संगवारी। एकर कुछ अलग ही चलत बाल बाल। ठंडा है। गोदी लेबे ना तब बने कथे, असल में ना एकदम एकदम यही करत रथे। गोदी ले होते शांत हे नहीं। मोर बाल के हालत बहुत खराब है, बहुत असकट लगत है। बैठे बैठे बहुत ज़्यादा बोर हो गई मैं। हाँ, मन भी नहीं लगत प्रोग्राम में जाए के, बट मोर बैग पैक हो गया। बिल्कुल भी मन नहीं लगत यार। शिवरात्रि के दिन साफ सफाई चलत हे, माँ साफ करत हे, रूही हेल्प करत हे। आए दे, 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 दे।